नेशनल ग्रिड में फनी ख़राबी सबबि सिंध समेत समूरे मुल्क में बिजली जो वॾो ब्रेकडाउन। केतिरनि ई शहरनि जी बिजली बंदि थी वई। गुडू थर्मल पावर हाउस जा बि बिजली पैदा कंदड़ समूरा यूनिट बंदि थियण सबबि सिंध ऐं बलूचिस्तान जे अक्सर ज़िलनि जी बिजली मुअतल थी वई। इंतज़ामिया मूजिबि गुडू थर्मल पावर हाउस जे 16 यूनिट मां रुगो 6 यूनिट हली रहिया आहिनि, जिन मां 832 मेगावाट बिजली पैदा थी रही हुई, जेके बंदि थियण सबबि मुख़्तलिफ़ ज़िलनि जी बिजली बंदि थी आहे। वफ़ाक़ी हुकूमत बिजली जे ब्रेकडाउन की जांच लाइ कमेटी जोड़े छॾी। 4 ॾींहनि में रिपोर्ट ॾियण जी हिदायत। तवानाई वारे वज़ीर खुरम दस्तगीर चयो आहे त बिजली जो ब्रेकडाउन मुख़्तलिफ़ हंधनि ते ट्रिपिंग सबबि थियो। प्लांट्स जी बहाली में कुछ कलाक लॻी सघनि था। राति ताईं बिजली मुकमल तौर बहाल थी वेंदी। जामशोरो में कराची में हिक ई वक़्तु बिजली बंदि थियण सम्झ खां ॿाहिरि आहे। जांच कराए रहिया आहियूं। रिपोर्ट अचण बाद ही ख़बर पवंदी। के इलेक्ट्रिक कराची शहर जी बंदि थियल बिजली बहाल करण में नाकाम। शहर जा अक्सर इलाइक़ा अञा ताईं बिजली खां महरूम। के इलेक्ट्रिक शहर में बिजली बंदिश जो सबबि क़ौमी ग्रिड खे करार ॾेई छॾियो। तर्जुमान चयो आहे त जामशोरो ट्रांसमिशन लाइन ट्रिप थियण सबबि के इलेक्ट्रिक जा बिजली घर बंदि थिया। बिजली बहाल करे रहिया आहियूं। के इलेक्ट्रिक जे CEO जा गिरफ़्तारी वारंट जारी थियण बाद अमलदार सिंध हाई कोर्ट में पेश। के इलेक्ट्रिक अमलदारनि अदालत खे ॿुधायो त समूरे मुल्क जी बिजली बंदि आहे। सिंध हाई कोर्ट जे बिजली के इलेक्ट्रिक जे करे बंदि न आहे। जस्टिस सलाउद्दीन रिमार्क ॾिना त सिंध हाई कोर्ट के इलेक्ट्रिक खे माहवार 60 लख रुपया बिजली जी मद में ॾींदो आहे। बिजली न हूंदी त अदालतूं कीअं हलंदियूं, जजिस कमु कीअं कंदा। पाणी ऐं तवानाई बाबति सेनेट जी स्टैंडिंग कमेटी के इलेक्ट्रिक जे CEO जी गिरफ़्तारीअ जो हुकुम जारी करे छॾियो। चेयरमैन सैफुल्ला अबड़ो सवाल कयो त मुल्क जे ॾाखणनि इलाइक़नि में बिजली छो ऐं कीअं ट्रिप थी। कराची में बिजली जो निज़ाम लगातार ख़राब आहे, जंहिंखे बहितर बणाइण लाइ कहिड़ो कमु थियो आहे। छा पावर डिवीज़न बि के इलेक्ट्रिक जी करप्शन में शामिल आहे। कमेटी पारां तवानाई वारे वज़ीर खे बिजली जे ब्रेकडाउन ते ब्रीफिंग ॾियण जी बि हिदायत। घरू विसारत कराची में थींदड़ मकानी चूंड ऐं मुल्क में थींदड़ नंढी चूंड लाइ फौज FCA रेंजर्स मुक़रर करण जी मंज़ूरी ॾेई छॾी। वफ़ाक़ी घरू विसारत फ़ैसिले खां इलेक्शन कमीशन खे बि आगाह करे छॾियो। ख़त मूजिबि कराची में 23 अक्टूबर ते थियल मकानी चूंड लाइ पाक फौज क्विक रिस्पांस फोर्स जे तौर मौजूद रहंदी। चीफ सेक्रेटरी सिंध वटि कराची जे ॿिनि तकनि ते 16 अक्टूबर ते थींदड़ नंढी चूंड बाबति इजलास। IG सिंध फौज ऐं रेंजर्स जा अमलदार शरीक थिया। सूबा इलेक्शन कमिश्नर एजाज चौहान चयो आहे त शफ़ाफ़ चूंडूं करणु इलेक्शन कमीशन जी ज़िम्मेवारी आहे। हर पोलिंग स्टेशन ते 8 खां 10 पुलिस एहलकार मुक़रर कया वेंदा। इंतिहाई हसास पोलिंग स्टेशन में CCTV कैमरा लॻाया वेंदा। चूंड ज़ाब्तनि जी भञकड़ी ते सख़्त कार्रवाई थींदी। चोरनि खे नारो ॾींदड़ मुल्क जो सभ खां वॾो गद्दार आहे। सवात ऐं कबाइली इलाइक़नि में दहशतगर्दी जी ज़िम्मेवार वफ़ाक़ी हुकूमत आहे। मर्दान में जलसे ख़िताब कंदे PTI चेयरमैन इमरान खान चयो आहे त शाह आज़म सवाती दहशतगर्द आहे जो खेसि कपड़नि खां आजो करे तशदुद कयो वियो। को बि इदारो ग़लति फ़हमियूं न रहे त तशदुद करे वफ़ादारूं तब्दील कराए सघे थो। इलेक्शन कमिश्नर सां गॾिजी हिननि नंढी चूंड में धांधली जो मनसूबो तयारु कयो आहे। 10 खां 15,000 जाली वोट हुजण बावजूद हिननि खे शिकस्त ॾींदासीं। बॉर्डर वफ़ाक़ जे कंट्रोल में आहिनि त दहशतगर्द कीअं पाकिस्तान में दाख़िल थी रहिया आहिनि। परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी सां पाकिस्तान में नए मुक़रर थियल स्विट्ज़रलैंड जे सफ़ीर जी मुलाक़ात।
बिलावल भुट्टो ज़रदारी बोर मुतासरनि जी इमदाद ते स्विट्जरलैंड जे सफ़ीर जा थोरा मञिया। परडेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी सां शाम में पाकिस्तान जे नामज़द सफ़ीर एयर मार्शल रिटायर्ड शाहिद अख्तर जी बि मुलाक़ात। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त पाकिस्तान ऐं शाम जा मज़हबी ऐं सक़ाफ़ती लाॻापा आहिनि। शाम सां तालीमी ऐं वापारी लाॻापनि खे हथी ॾिनी वेंदी। इस्लामाबाद की अदालत औरत जखे धमकियूं ॾियण वारे ॿिनि केसनि में पीटीआई चेयरमैन इमरान खान की ज़मानत पकी करे छॾी। इस्लामाबाद की अदालत में ज़ाती हैसियत में पेश थियो। पब्लिक प्रोसिक्यूटर ज़मानत की मुखालफ़त कई। अदालत 50,000 रुपयनि जे मुचलकनि एवज़ इमरान खान की ज़मानत पकी कई। किसने की है? ये FIR है। मुझ पे जो तशद्दुद किया जुर्म में किया गया, कानून की पासदारी नहीं। स्वाति साहब किस जुर्म में गिरफ्तार किया गया? ट्वीट करने पे पीटीआई अखबार आसम सवाती ॿिनि ॾींहनि जे जिस्मानी रिमांड ते FI हवाले। वफ़ाक़ी जांच इदारे आसम सवाती खे इस्लामाबाद जी अदालत में पेश करे रिमांड वरितो। अदालत आसम सवाती खे 2 ॾींहनि जे रिमांड ते FIA हवाले कंदे मेडिकल चेकअप करण जो हुकुम ॾिनो। वफाकी हुकूमत इम्कानी लॉन्ग मार्च ते पीटीआई चेयरमैन इमरान खान खिलाफ तौहीनी अदालत की दरख्वास्त दाखिल करा छॾी। कारू वज़ारत पारां दाखिल करायल दरख्वास्त में मौक़िफ़ इख्तियार कयो वियो त सुप्रीम कोर्ट इमरान खान के पुरअमन एहतजाज की इजाज़त ॾिनी हुई। इमरान खान हिकु ॿीहर इस्लामाबाद चढ़ाई जा ऐलान करे रहियो आहे। अदालत खे इस्तदा आहे त इमरान खान जे एहतजाज ऐं धरणे जे हवाले सां पंहिंजे हुक्मनि ते अमल दरामद यकीनी बणाए। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ 3 करोड़ खां वधीक ॿुड़ मुतासरनि जी बहालीअ खे हुकूमत लाइ वॾो चैलेंज करार ॾींदे चयो आहे त माहौलियाती तब्दीली में पाकिस्तान 1% बि ज़िम्मेवार नाहे। ॿोड़ सबबि पाकिस्तान जो $30 अरब खां वधीक नुक़सान थियो आहे। ॿोड़ मुतासरनि जी मदद करण ते आलमी बिरादरी जा थोराइता आहियूं। पाकिस्तान ईंदड़ नस्ल खे पुरअमन माहौल ॾियण लाइ भारत सां नतीजा ॾींदड़ ॻाल्हियूं चाहे थो। वालारेल कश्मीर में भारतीय ज़ुल्म ख़त्म थियण ताईं अमन क़ाइम न थींदो। शहबाज शरीफ़ काज़िस्तान सां ॾेह रवानो। नूरियाबाद में बस के बाहि लगण सबब सड़ी फौत थियल के इंशावासी 18 ॿोड़ मुतासिरनि जी अबाणे ॻोठ में जनाज़ निमाज़ बाद तदफ़ीन कई वई। जनाज़ निमाज़ में इलाइक़े वासिन जी वॾी अंग में शिरकत हिक ई ॻोठ मां 18 जनाज़ा खजन ते सोग वारो माहौल रहियो। सान्हे जो केस कोच जे मालिक ऐं ड्राइवर ते दाख़िल। कराची जा अहम रस्ता बरसात खां पोइ मरम्मत न थियण सबबि गाॾियूं हलाइण जहिड़ा न रहिया। एमेजना रोड, यूनिवर्सिटी रोड ऐं बलोच पुल खां डिफेंस ॾांहुं वेंदड़ रोड ते केतिराई फुट वॾा खॾा हुअण सबबि गाॾियूं हलाइण बि मुश्किल थी वियूं। मिटी ऐं धूड़ बि शहरनि जो साह खणण मुहाल करे छॾियो। मेन रोड
रोड्स आहिनि जॾहिं उहे ख़राब थींदियूं आहिनि त पोइ जेका घर अचण वञण वारा हूंदा आहिनि कम्यूटर्स आहिनि उहा अनफ्रीक्वेंटेड रोड्स वठंदा आहिनि ऐं अनफ्रीक्वेंटेड रोड्स यूजुअली उहा हूंदियूं आहिनि जेका घिटियूं हूंदियूं आहिनि उते प्रॉपरली लिट बि कोन हूंदी आहे ऐं उते जेको आहे एतिरी ट्रैफिक बि कोन हूंदी आहे त पोइ जेका ही पुर करण वारा हूंदा आहिनि उहा उन्हनि खे ख़बर हूंदी आहे त कुझु न कुझु माण्हू इहा ख़राबु रोड हुजण जे करे हिन घिटी में अची सघनि था पोइ हुते उहो जेको न नाको लॻाए इंतज़ारु कंदा आहिनि त हिते को न को अहिड़ो अचे त जंहिंसां हू पुर करे सघनि त कंहिं हद तक इहा ॻाल्हि दुरुस्त आहे त रोडनि जी कंडीशन जे करे स्ट्रीट क्राइम में बि इज़ाफ़ो थिए थो। कराची जी ट्रैफिक पुलिस बि टुटल रोडनि खे स्ट्रीट क्राइम जो हिकु सबब करार ॾेई छॾियो। DIG ट्रैफिक अहमद नवाज़ चीमा चयो आहे त रोड ख़राब ऐं टुटल हुअण सबबि ट्रैफिक जी रवानी मुतासिर थिए थी ऐं शहरी मुतबादिल रोड इस्तेमालु कनि था जंहिं सबबि स्ट्रीट क्रिमिनल्स जो निशानो बणजनि था। सिंध जे ॿोॾ सटियल इलाइक़नि में मुख़्तलिफ़ बीमारियुनि खे वधीक 4 ॼणा फोत। न्यू सैदाबाद में 2 औरतुनि समेत 3 ॼणा डेंगू विघे फोत थिया। जेकाबाद में मलेरिया विघे हिकु नीकरी हयाती विञाए वेठी। मुख़्तलिफ़ शहरनि में ॿोॾ मुतासिरनि पारां पाणी निकाल न थियण ख़िलाफ़ एहतजाज बि जारी। सिंध हाई कोर्ट कलोई ऐं ॾाहिली में नारियुनि सां ज़्यादती जे जवाबदारनि जो 164 जो बयान रिकॉर्ड करण जो हुकुम ॾेई छॾियो। सिंध हाई कोर्ट में ॿुधणी दौरान DIG मीरपुर ख़ास ऐं SSP थरपारकर पेश कई। SSP थरपारकर ॿुधायो त ॾाहिली में नारी सां ज़्यादती केस में 2 जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। कलोई में ज़्यादती बाद नारी मिसमात गुलशाना सुमरो आबखात करे छॾियो हो। चीफ जस्टिस मोहम्मद अली एम शेख अख़बारनि में शाया थियल ख़बरुनि जो पाण मुरादो नोटिस वरितो हो। नौशर फेरोज़ जी अदालत PMPA शहनाज अंसारी जे क़तल केस जो फ़ैसिलो महफ़ूज़ करे छॾियो। मॉडल क्रिमिनल कोर्ट शहनाज अंसारी जो फ़ैसिलो 27 अक्टूबर ते ॿुधायो वेंदो। 2.5 साल अॻु दरिया खान मरी वेठो PMPA शहनाज अंसारी खे फायरिंग करे क़तल कयो वियो हो। FIA कंपोजिट सर्किल जे शिकारपुर में कार्रवाई। खुर्दपुर जे इल्ज़ाम हेठि नेशनल बैंक शिकारपुर जा 3 ऑफिसर गिरफ़्तार। FIA मूजिब कार्रवाई दौरान 3 ऑफिसर्स सुहेल अहमद भुट्टो, रियाज़ अहमद पेचो ऐं निसार अहमद कहरी खे गिरफ़्तार करे वरितो। गिरफ़्तार जवाबदार बैंक कस्टमर्स जा 4 करोड़ रुपयनि जा सोना ज़ेवर खुर्दपुर्द करण में मुलविस आहिनि। FIA क्राइम सर्कल जे सखर में कार्रवाई। जालसाज़ी जे इल्ज़ाम में सोन जे 2 वापारियुनि अनवर ऐं आदिल भट्टी खे गिरफ़्तार करे वरितो। केस जे मतन मूजिब जाली सोन जी रसीदनि ज़रिए निजी बैंक खां 2 करोड़ रुपयनि खां वधीक कर्ज़ वरितो वियो। ऐं जोही वेझो बिंदुरनि में झेड़ो फायरिंग में नौजवान मारिजी वियो। घिटीअ जे लंघ तां लुंड बिरादरी जी बिंदुरनि में तकरार तां फायरिंग करे ख़ालिद लुंड खे क़तल कयो वियो। घोटकी वेझो कचे जे आंदल सुंदराणी वारे इलाइक़े में नसीराणी ऐं सुंदराणी बिरादरी जे बिंदुरनि में तकरार तां हथियार बंदनि फायरिंग करे अहमद नसीराणी खे मारियो।